ई घटना सूरजपुर गांव के एगो टूटल फूटल सड़क आ ओकरा बाद मुखिया बलराज के घर के सामने के हुआ। सूरजपुर गांव जवन अपना हरियाली आ शांति खातिर जानल जात रहे, आजकल एगो ऐसन मुखिया के राज में रहे जहां विकास के बजाय खाली भ्रष्टाचार के बोलबाला रहे। बलराज नाम के ई मुखिया जवन खाली पैसा के पुजारी रहे, गांव के लोग के समस्या से ओकरा के कवनो मतलब ना रहे। ओकरा खातिर खाली ओका आपन जेब भरे से मतलब रहे। आज फिर बरसात के मार झेलत गांव के आदमी बंसी हिम्मत करके मुखिया बलराज के सोझा खड़ा रहे। बंसी दुखी मन से, मुखिया जी, ई बरसात तो हमनी के जिंदगी नरक बना देहलस। गांव के सड़क ऐसन टूट गइल बा कि चलल मुश्किल हो गइल बा। हर जगह खाली गारा आ कीचड़ बा। बलराज गुस्सा आ बेफिक्री से मुंह बना के, अरे त हम का करी? हमरा लगी ढेर पैसा नइखे कि तुहार लोग के सड़क बनवावत फिरी। इस सब सड़क वड़क बनावे में बढ़न खर्चा होला, जवन हमरा बस के बात नइखे। बंसी डरत डरत, मुखिया जी, सरकारी खजाना में तो पैसा आइल होई। गांव के लोग तक कहत बा कि सड़क बनवावे खातिर सरकार से फंड मिलल बा। बलराज बात काटत जोर से, चुप, जवन हम कह देहनी उहे अंतिम बात हुई। तुहार लोग के सड़क बनावे से हमरा का लाभ मिली? जब तक हमरा कुछ फायदा ना हुई तब तक ये काम ना हुई। जा अब यहाँ से, हमरा लगे फालतू के बात सुने खातिर टाइम नहीं खे। बंसी निराश होके अपन मुंह लटका के ओहिजा से चल देहलस। बलराज फिर से अपन पैसा गिने लागल। ओकरा चेहरा पर कवनो पछतावा ना रहे। गांव के लोग स्कूल के लगे जमा भइल बाणे, सब निराश आ परेशान लौकत बाणे। ई कैसन जिंदगी हो गइल बा? लइका लोग के स्कूल जाए में दिक्कत होला, अब बीमार पड़े पर अस्पताल जाए में जान सूख जाला। मुखिया जी तो बस चुनाव में वादा करेले, बाकी काम कौनो ना करे, खाली अपना बारे में सोचेले। विजय गहरा सोच में, ई सब देख के हमरा बहुत दुख होला। हमने के चुपचाप कब तक ई सब सहत रहब जा? हमने के केहू ना केहू के ता आवाज उठावे के होई। विजय आ गांव वाला लोगन के बैठक। विजय बाबू, अब रौरे कुछ करी, मुखिया तो सुनत नहीं खान। यहाँ से वहाँ तक ले कौनो काम नहीं खे भइल। ठीक कहत बड़न, हमनी के बचवा लोग स्कूल भी ना जा पा रहल बा। बीमार होके पर अस्पताल जाए में भी जान जाला। विजय शांत होके, हम बुझतानी का परेशानी बा, बाकिर गलती खाली मुखिया के नहीं खे, गलती हमनी के भी बा। ई बलराज मुखिया काहे बनले? काहे के रौरा लोग 4 गो पैसा एगो दारू के बोतल पर अपन कीमती वोट बेच दिनी जा। तब का कइल जाओ? विजय अब जागल जाओ, हमने के मिल के आजे मुखिया से बात करे जाइब जा। एकजुटता में बल होला। मुखिया के घर पर गांव वाला के विरोध। विजय के संगे पूरा गांव के लोग बलराज के घर के सोझा खड़ा बा। नाराबाजी हो रहल बा। गांव वाला, मुखिया मुर्दाबाद, सड़क बनवावल होई। विजय जोर से, मुखिया जी बाहर आई, गांव के समस्या सुनी। भीतर से बलराज के कठोर आवाज आवेला। बलराज भीतर से, जवन सड़क पर गिरे से मरे चाहत बा, मर जाओ, हमरा लगे कौनो फालतू समय नहीं खे। जा यहाँ से भाग जाओ। लोग निराश होके लवट जाला। बलराज खिड़की से विजय के देख के बहुत गुस्सा होखेला और ओकरा के सबक सिखावे के सोचेला। विजय घर लौटेला। विजय के माई, बेटा तू मुखिया के चक्कर में मत पड़, वो बहुत खराब आदमी बा, हमरा डर लागता। विजय के बाबूजी, दर्द से कराहत, माई ठीक कहतारी, आज हम गारा वाला सड़क पर फिसल गईनी, खूब चोट लागल बा, अब बर्दाश्त नइखे होत। विजय बाबूजी, ई का हाल बना दिए लसी मुखिया, अब बहुत हो गई। हम ही जनता खातिर आवाज उठावल जारी रखब, चाहे जवन हो जाऊ। बिरजू के बात कही से अब का करी विजय? मुखिया तो एकदम ढीठ बा। विजय हमने के ओकरा से खाली सवाल ना, ओकरा के सार्वजनिक रूप से बेनकाब करे के होई। हमरा लगे एगो तरकीब बा। कवन तरकीब? विजय बिरजू के कान में कुछ फुसफुसाएला, बिरजू के मुंह पर मुस्कान आ जाला। ई काम करे के चाहिए, अब तू जाके हमार बात मुखिया से कही है। इंटरव्यू के जाल। बिरजू बलराज के लगे जाला। मुखिया जी, बड़ का खुशखबरी,
विजय बाबू एगो बड़का टीवी चैनल खातिर रौरा के खास इंटरव्यू करे वाला बड़न। रौरा के तारीफ हुई। बलराज खुशी से भूला न समात। अरे वाह, हम तैयार बानी। इंटरव्यू शुरू होखिला। बलराज खूब बढ़ाई मारिला। विजय अचानक सवाल करेला, मुखिया जी, रौरा गांव के सड़क खातिर आयल पैसा कहाँ गईल? ई देखी, रौरा भ्रष्टाचार की वीडियो रिकॉर्डिंग और कागजात बा। गांव के लोग के सोझा रौरा का कहब? बलराज घबरा जाला। बलराज गुस्सा से चिल्ला के, ई सब झूठ बा। हिम्मत बा त एक दिन खातिर मुखिया बन के दिखाओ, पता चले कि मुखिया बनल कितना मुश्किल बा। विजय हमरा चुनौती मंजूर बा। विजय एक दिन के मुखिया के रूप में गांव में घूमेला। विजय बंसी से, ई सब योजना काहे अधूरा बा? बंसी, मुखिया जी, ऊता मने ऊ बल्लाज मुखिया कहत रहले कि पैसा नहीं खे, काम तुरंत शुरू होखे के चाहिए। गांव के समस्या सुन के तुरंत समाधान करेला। अस्पताल जाला। विजय देरी से आवे वाला डॉक्टर और कामचोर कर्मचारी के डांटत, यहाँ लोग मरल जा रहल बा और रावरा लोग आराम करत बानी, ई सब ना चली। गांव वाला लोग बहुत खुश होला। गांव के लोग विजय के सच्चा नेता मानेला। विजय मुखिया पद के कागजात बलराज के देत, ई ली राउर पद, हमरा ई कुर्सी के लालच नहीं खे। गांव वाला जोर से, विजय बाबू रावरा ई पद लौटा दी, बाकी रगला चुनाव में वोट हमनी के खाली रावरे के दईम जा। चुनाव होकेला, अब विजय भारी वोट से जीत जाला। बलराज रात में आपन दूगो पहलवान से बतियात बा। बलराज, विजय हमार बदला ले ले हलस, ओकरा के गांव के राजनीति से हटावे के हुई। का करे के बा मुखिया जी? आज रात जब वो अकेला होगी, जाके ओकरा के ऐसन मार मारे के बा कि वो दोबारा खड़ा न हो पाई। रात में पहलवान लोग विजय पर हमला करेला और ओकरा के खूब घायल कर देला। बिरजू विजय के खून से लथपथ देख के तुरंत अस्पताल ले जाला। अस्पताल में विजय के माई बाबूजी रोवत बड़न। डॉक्टर इलाज करत बा। इंस्पेक्टर थाना से आके, विजय बाबू हम रौरा बयान लेवे आयल बानी, के ही हमला कैलस? विजय धीमी आवाज में, बलराज मुखिया और ओकर दूगो पहलवान। पुलिस तुरंत बलराज के घर पर छापा मारेला और ओकरा और ओकर पहलवान लोगन के गिरफ्तार कर लेला। कुछ दिन बाद विजय ठीक हो जाला। गांव के लोग अब विजय के सच्चा नेता के रूप में मान लेला। बलराज के हार के संगे भ्रष्टाचार के अंत होला।